नमस्ते। चल से चर्चा में जो होता है वही चर्चा सुनाया जाता है, आप लोग ध्यान से सुनिएगा। बहन रही है, भाई रहला है, तो बहन बहुत धनी रही है, भाई बहुत गरीब रहला है। तो बहन के लड़की की शादी पड़ल तो गईली बहन नेता भाई दे अले। भाई अपन वो दिन पे अला शादी मन के, जब अला तो फाटल पुरन तन वैसन कपड़ा रहला, गरीबी जनते बाणे रहला। अला जब भाई तो ले जाके कंतेन के भूसा घर में बैठा दिहली बहन। अपन लगली खातिर बातिर करे, जे नात बात आयल बा, बियाह शादी बटला बा। अब उनके लाजन के नाते सब देखी तो का कही, हमरे भाई ऐसा पहन के आयल बा कपड़ा। तो कहली अपन के आड़े बैठा दे, न पानी न दाना आड़े बैठा दिहले ने। अब घड़ी बोलना पहर बोलना कि अब बहन पानी ले आते, अब बहन खाना कह दे खाए के, आ काहे हम के घर में बैठा दिहले। पर मन में सोचता था, जब अपन काम धंधा सब जो खिया पिया के जब अलथी भइली तो कहली कि ए भाई ऐसा बच्चे खा ल, 4 बजत रहा, चली कुछ खा ले भैया, 4 बजे तमार बा पी ल। कहला ए बहन अब तो 4 बजता, अब तो 4 बजता का हमारे जो खाए सुबह ही है मंजर तो करब तो खाए सुबह, अब उठब तो खाए, अब 4 बजे तक तबीयत खराब हो जाए। तो खाई सुत गई ना पटा के, अपन बहन चली गई। फिर सवेरे भैल में बड़ विदाई में लग गई, बड़ विदाई में लग गई। अब भाई के ध्यान ना दे, भाई घड़ी गोरता पहरे गोरता कि अब बहन आवेली कुछ कहली, साझे भी नाई कैले आ सवेरे भी नाई अपन कुछ पूछती दिखाए के। लेकिन शिव चर्चा में रहला हम बड़ा ज्ञानी रहला है, मैं जैसे बहन करते ली वैसे पटाइल रहला है, संतोष कैले रहला है, कुछ पौला ना खाए पिए के। अपन मन बहुत दुखित भइल, जब दुखित भइल तो कमछा धैना कान है, कहना ए मन अब चला, अब साँझे जब ना कुछ मिलत एनी टाइम कोनो आगम ना मिले लेके, अब घर में से निकर पड़ला अपन जाते जाते जब राहे में से शिव चर्चा होत रहल, बैठ गई ना, ज्ञान रहले अंदर उनके, ज्ञानी रहला, बैठ गए ना शिव चर्चा जब सुनला, प्रसादी लिहला, गमछम गठियाला ये मन ये प्रसादिये ले चलब, लइका के बजाए कहब तोर पुआ दिहली है, तोर पुआ दिहली नहीं लइके दौड़ल है कि ए पापा पुआ कहीं से अला, काले अला हवा, ये प्रसाद बजाए लइकन के। फिर जाते जाते सलीफा के पिंथी पड़ल पेड़, अब वहाँ 3 सलीफा तुलना ले चलना, कहना ये मनी है लइकन के ले चल के बजाए हम, लइके दौड़ल है। अब दूस गईला घरे चहुपाला दौड़ल लइके अला, पापा का ले अला, फुआ के यहाँ से अला। तो कहना कि तोहर फुआ दिहला शिव प्रसादी दिहला लइकन के, वह 3 सलीफा तुल, 2 सलीफा पाकल रहला लइकन के खियौला पियौला, आ 1 सलीफा ले जाके डेहरी धई दिहला, देहात में डेहरी होबा कल वहाँ धई दिहला। कहना अब भी नहीं पाक जाए तो खैहा लइके। अब सवेरे जब उठल ना देखा तो सलीफा मार सोना चांदी या सर्फी एकदम कसी गुरु महिमा से उनके भर दिया, एकदम घर है सोना चांदी हो गई। कहना कि बिना भगवान दिहले माने कुछ है घरवा तुरवा के घर बनवा देती 2 कमरा तो ठीक रहल है। अब बेच के ओमन से घर बनवला, कहना ये मन 3-4 भाई के हाथ धोवा दे, मान भगवान वाला कैले बाणे दिहले बाणे 2 कमरा बनल बा, लेकिन खिया पिया दे कुछ घर बोझ कह के। ओकरे बाद ले गए काट छप वाला ले गए पहले बहन की यहाँ देवे के। बहन संजोग से नाई रहली है, लइके रहला हम मामा अला तो कहना हाँ या काट बा या कह दे दीदी से या तुम लोग लइके चलिए कहना ठीक बा, लइके कहना ठीक बा। ओकरे बाद अब अलिन घरे अलिन कहीं गई रहलिन है, कहना लइके ए मम्मी मामा आयल रहन, कहला ऊ का आयल ले दलदरवा, कहाँ वो हमरे घर आयल दलदरवा, कहला ना ये मम्मी काट दे बड़ा कुछ हवे उनके किया, कहला ऊ का करी दलदरवा ओकरे का बा, तो कहना कि नहीं मम्मी काट बा तो का बा, अब अंगुरी गिने लगलिन जाए बा ऊपर मन से कहलिन कि का दलदरवा का करे हमरे घरे आए। लेकिन वो दिन पर चौपलिन जब घर देखलिन भाई के तो इनके अचम्मू हो गई, ये भैया कैसे कहना ये बहन का गाड़न स्वरूप भारती टू गई तुहरे यहाँ
न साझे खाना दिहलू न सुबेरे खाना दिहलू पूछलू। हम चली अली राहे में वैसे चर्चा होल सुनली प्रसादी ले अली घरे लेकिन के दिहली राहे सलीफक पेड़ पड़ल उ तुरली तो दुप्पा लाल है कच्चा रहल धजल भी नहीं तो वही में श्री गुरु की महिमा से थी भइल भगवान दिहला हमके श्री गुरु। तो अच्छा भैया हमके दी अब आज ले तो नहीं मंगली लेकिन हमके पहले वे दी है। अब भगवान तुके दिहले बड़ा अब हमके पहले वे दी है तो कहल ये बहन नहीं रहा नहीं दे लेकिन हम जो कहत तू पहले तो हम तुके पौजेबे देबा तुके पौजेब चाहे तुके पौजेबे देबा। कहल हमके समय द समय कहले हाँ भैया बाड़ी 2-4 दिन हमके ले आता। कहल ठीक बा हमारा जाके दे देते हैं सोनारे घरे पौजेब बन जाई अपन लेके अपन बन के चल जाई है। गैला ऑर्डर दिहला कहला सोनार भाई हमके एक पौजेब बनावे बा। कहला ठीक बा बन जाए तो कहला हाँ आवाज ओमन भरी है कि ये भैया 4 बजे तक मार बा पिए बा यह आवाज भरी है। कहला ठीक बा हो जाए। अब देख ऑर्डर चली अला फिर 2 दिन घरे अला तो 2 दिन बीते ये भैया अब जाता है हिन्ना दिन हो गए भैया अब जाता है। कहला अरे बहन रुका 2 दिन बन जा पौजेब तो जाइए पहन के ओकरे बाद जब बन उन गईल ले अला 10-15 दिन के बाद ले अला ओकरे बाद कहला ये बहिना पौजेब बन गईल बा सवेरे तू अपन तैयारी कैली है। कहला हाँ भैया इन्ना दिन रह गई 12-13 दिन में। तो जब पौजेब ले आके सवेरे दिहला पहने के तैयारी भैली दिहला पहने के पहन के बड़े खुशी से पहले जब परक डारत याटिन तो हमें से आवाज का निकलता ये भैया मार बापिए बा ये भैया मार बापिए बा। अब सुनली नहीं बात वो दिन के याद दिन के आता कि यह शब्द हम भैया बोले ले रहे हैं। अब पौजेब हाली हाली खोल के बेगे में धैली कहले भाई ये बहन कहीं निकाल देती है तू कहले ये भैया हम घरे पहनाब। अब कहें तो का कहें ये भैया यहाँ ना पे घरे पहनाब। धैली बेगे में पौजेब खोल के अपने घरे गई हे श्री गुरु।